हेलो जस्ट खतम हल इवेंट और बुझाब नो कि बेसि भागर लगे बिकज आज मोर ज्वर हो आছিলে इनफेक्ट गाटो बहुत बेसि बेया हो आछे अपना जानिब जे ज्वरत एटा स्पोर्ट्स करा बा स्विमिंग करा बहुत बेसि कष्ट हो जाए बा निजके बहुत बेसि निजके हेरि करिसु नाइ करिब लागिब और एट लास्ट जस्ट खतम होइसे और खूब बेसि भागर लगे जेलीफिश बहुत बेसि आছিলে लास्टर एनेकुवा हो गइছিল যে একদম নোৱাৰা হৈ যাম हाथ साथ चलाब নোৱাৰা গৈছিলে बाट येस मार नाम लैसु आल्लार नाम लैसु जस्ट फिनिश करिसु और কৈ আকৌ এবাৰ অসমৰ নাম ঘূৰিব পাৰিলোঁ এলিফেণ্টা আইলেণ্ডৰ পৰা ষ্টাৰ্ট হৈছিলে সুইমিংটো জাষ্ট খতম হৈছে थैंक यू सो मच আপোনালোকৰ সবৰ ব্লেছিংছ আৰু মৰমৰ কাৰণে জয় অসম জয় মা কামাখ্যা জয় মা বগলামুখী हेलो जस्ट खतम हल इवेंट और बुझाब नो कि बेसि भागर लगे बिकज आज मोर ज्वर हो आছিলে इनफेक्ट गाटो बहुत बेसि बेया हो आछे अपना जानिब जे ज्वरत एटा स्पोर्ट्स करा बा स्विमिंग करा बहुत बेसि कष्ट हो जाए बा निजके बहुत बेसि निजके हेरि करिसु नाइ करिब लागिब और एट लास्ट जस्ट खतम होइसे और खूब बेसि भागर लगे जेलीफिश बहुत बेसि आছিলে लास्टर एनेकुवा हो गइছিল যে একদম নোৱাৰা হৈ যাম हाथ साथ चलाब নোৱাৰা গৈছিলে बाट येस मार नाम लैसु आल्लार नाम लैसु जस्ट फिनिश करिसु और কৈ আকৌ এবাৰ অসমৰ নাম ঘূৰিব পাৰিলোঁ এলিফেণ্টা আইলেণ্ডৰ পৰা ষ্টাৰ্ট হৈছিলে সুইমিংটো জাষ্ট খতম হৈছে थैंक यू सो मच আপোনালোকৰ সবৰ ব্লেছিংছ আৰু মৰমৰ কাৰণে জয় অসম জয় মা কামাখ্যা जय माँ बगलामुखी हेलो जस्ट खतम हल इवेंट और बुझाब नो कि बेसि भागर लगे बिकज आज मोर ज्वर हो आছিলে इनफेक्ट गाटो बहुत बेसि बेया हो आछे अपना जानिब जे ज्वरत एटा स्पोर्ट्स करा बा स्विमिंग करा बहुत बेसि कष्ट हो जाए बा निजके बहुत बेसि निजके हेरि करिसु नाइ करिब लागिब और एट लास्ट जस्ट खतम होइसे और खूब बेसि भागर लगे जेलीफिश बहुत बेसि आছিলে लास्टर एनेकुवा हो गइছিল যে একদম নোৱাৰা হৈ যাম हाथ साथ चलाब নোৱাৰা গৈছিলে बाट येस मार नाम लैसु आल्लार नाम लैसु जस्ट फिनिश करिसु और কৈ আকৌ এবাৰ অসমৰ নাম ঘূৰিব পাৰিলোঁ এলিফেণ্টা আইলেণ্ডৰ পৰা ষ্টাৰ্ট হৈছিলে সুইমিংটো জাষ্ট খতম হৈছে थैंक यू सो मच আপোনালোকৰ সবৰ ব্লেছিংছ আৰু মৰমৰ কাৰণে জয় অসম জয় মা কামাখ্যা জয় মা বগলামুখী